जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के दोस्त अजय। स्वागत है आप सबके मोर चैनल मा। तो संगवारी हो, आज के ए वीडियो मा हमन सीखबोन रोलैंड XPS 10 keyboard मा बैंक कैसे बनाए जाथे या बैंक मन में 10 ठो बैंक में टोन ला कैसे सेव करना है अलग-अलग। ठीक है, तो बिना देरी करे शुरू करथन। वीडियो में आगे बढ़े से पहली चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ बेल आइकन के घंटी घलो दबा दहू, ताकि आप मन ला मोर वीडियो के नोटिफिकेशन मिलत रहे। तो संगवारी हो, जैसे कि महू ये कीबोर्ड ला जब पहली बार लेके ला रहे हों, तो महू ला पता नहीं रहिसे कि कैसे यूज़ करना है, का है, टोन कैसे आही, कामा से आही, कहाँ से टोन लाहूँ। तो अलग से एमा टोन डाले ला पड़थे। एमा रहिथे टोन, लेकिन उतना खास नहीं रहा, काफ़ी मतलब कुछ उतना खास नहीं रहा। तो वो टोन मन ला अपन हिसाब से जमाना भी रथे। अउ एमा 10 ठो बैंक दे हे, तो कौन से टोन ला कति में रखना है, ये पहले महू ला पता नहीं रहिसे। इति उति संगवारी मन करा पूछ के या यूट्यूब में, मोबाइल में देख देख के सीखे हूँ। तो ओखरे वजह से मोला लगिस कि हो सकथे काफ़ी झन भाई मन नवा नवा कीबोर्ड लेथे या अभी लेवत हे, व्हाट्सअप करत रहिस मोला, हमन लेहन भाई, इस टाइप से बतात रहिसे। तो ओखर मन के लिए वीडियो काफ़ी हेल्पफुल हो सकथे, ये सोच के मैं बताता हूँ। तो संगवारी हो, सबले पहली कीबोर्ड मैं ऑफ करता हूँ, ओकर बाद शुरू से देखथन। जैसे चालू होइस, कीबोर्ड अपन चालू हो गए। तो ये वाला बटन ला बताथे, फर्स्ट वाला ला, पियानो, अब इलेक्ट्रिक पियानो वाला। ठीक है, तो हमन ला जाना है परफॉर्म में, आठवां नंबर के जो बटन है ओला, एला प्रेस करबो हमन दो बार। दो बार प्रेस करबो तो जो भी हमन बैकअप डाले हन वो सामने आ जाही। ठीक है, अब वहाँ से हमन कोई भी टोन ला सेलेक्ट करके बैंक में किसे ला सकथन। तो सबसे पहली बैंक में जाए बर आप मन ला फेवरेट दबाना है, फेवरेट बटन ये वाला, फेवरेट। बैंक में आ गे ना, अब हमन कौन से बैंक पूछत हे, ब्लिंक करत हे, कौन से बैंक। तो अभी 0 नंबर के बैंक में ब्लिंक करत हे, मान जा मैं पहला ल चपकहूँ तो ये पहला नंबर के बैंक पूरा खुल गए। ठीक है, अब यहाँ से जो टोन लगे हे, परफॉर्मेंस से खोले रहे टोन ला, अब एला मान लो जा मैं फेवरेट दबा के कोई भी जगह में फेवरेट ला चपके चपके रखूँ, मतलब उंगली ला ऐसे दबाहूँ, त ये एमा सेव हो जाही। बिल्कुल सिंपल, बिल्कुल आसान है। ठीक है, तो मैं आप मन ला फिर से बताता हूँ, हमन चल देन परफॉर्मेंस में। अब मान लो जाए हमन ला तीसरा नंबर के बैंक में कोई भी टोन सेट करना है, तो परफॉर्मेंस में हमन आगे पीछे कर लेने दे अपन, कौन से टोन है, कैसे। ये फ्लूट के टोन है, ठीक है, तो ये फ्लूट के टोन ला मोला तीसरा बैंक के 0 बटन में चाहिए। ठीक है, तो हमन सबसे पहले लगाबोन तीसरा बैंक, तो फेवरेट दबा के बाद बैंक, ओकर बाद कौन से नंबर के बैंक, तो तीसरा बैंक। ठीक है, ये खुल गए, डिस्प्ले में दिखावत है फ्लूट, फेवरेट दबाबो, ओकर बाद 0 दबाबो, ये रजिस्टर हो गए। तो तीसरा नंबर बैंक के 0 नंबर में हमन जो फ्लूट रखे रहेन, वो रजिस्टर हो गए। तो ऐसे करके आप मन हा ये पूरा मा टोन ला लगा सकथव। ठीक है, एक ठन अउ टोन लगा के देखथन। वापस परफॉर्मेंस में आबर फेवरेट बटन ला फिर दबाना है दो बार। ठीक है, जैसे कि एला मैं दबा दें एक बार, तो बैंक फिर खुल गए। अब मोला फिर परफॉर्मेंस में जाना है, तो यहाँ से फेवरेट दबाबो एक बार अउ, एक बार अउ। अब आ गेन हमर परफॉर्मेंस में, यहाँ से आगे पीछे कर लेथन। मान लो जाए हमर प्लक के है, एला चाहिए मोला दूसरा नंबर बैंक के पहला टोन में चाहिए। मान लो जाए दूसरा नंबर बैंक के पहला टोन में, तो हमन का करबो, फेवरेट दबाबो, बैंक सेलेक्ट करबो, दूसरा नंबर बैंक, यहाँ पे डिस्प्ले में दिखात रही प्लक, फेवरेट फिर दबाबो, फेवरेट ला दबाते हुए दूसरा नंबर बैंक के पहला ये रजिस्टर। ठीक है, अब मैं आप मन ला खोल के दिखाता हूँ। बैंक नंबर तीसरा के 0 में हमन रखे रहेन फ्लूट, ये आगे फ्लूट। ठीक है, बैंक नंबर दूसरा के पहला में रखे हन हमन, हाँ, बैंक नंबर दूसरा के पहला टोन में रखे हन प्लक, ये आगे प्लक। ठीक है संगवारी हो, तो ऐसे टाइप से आप मन हा पूरा जो दसों बैंक है 0 से लेकर के 9, ओमा 10-10 ठन टोन ला सेव करके रख सकथव। कैसे लगिस वीडियो, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। आज के लिए बस अतका। अपन मया दुलार आशीर्वाद देवत रहव, चैनल ला सपोर्ट करव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।